कुलगजगणकां लम्भरच्चविकटघ्नाशो घनाधिपः धूम्रकेतुर्गणादिक्षपालचन्द्रगजाननः द्वादशैतान्नामानि पठेच्च नियातपे विद्यारम्भे विवाहे च प्रवेश निर्गमये तदा सङ्ग्रामसङ्कटे च विघ्नस्तस्य जाते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये रम्भत्वाम्बिका द्विजः सिद्धिबुद्धिप्रदायक श्रीमन्महागणाधिपतये नमः। प्रारम्भकाले महागणपतिस्मरणपूर्वकम् अथ प्रातःकालेन पुण्योदकस्नानम् ॐ गंगे चमने चैव गोदावरी सिन्धुकावेरी नर्मदें जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः। ओं भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवां भद्रं पशुरहत्राः स्थिरैरैः सुष्ठुवागुं स्वस्ति नो वेशमदेवयदाहिन इन्द्र रुद्रश्रवाः स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः स्वस्ति नो नक्तारो अरिष्टनेमिः स्वस्तिर्नो बृहस्पतिर्ददातु मे। ओं शान्तिः शान्तिः शान्तिः। ओं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिकां शक्ति श्रीमाता व्याघ्रेश्वरी नमः पूजन्तो विनमः। शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानानन्तरेण अत क्षीरस्नानम्। ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्महीं लक्ष्मीं जातवेदाम आवहं ताम आवह जातवेदों लक्ष्मीरमणपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देहं गामश्वं पुरुषाणाम् अश्वपूर्वावृतमध्यां हस्तिनादप्रभोदिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीर्मां देवी जुषदां गां सुषदां हिरण्यप्राकारमार्ध्वाचलन्ते द्रप्तां तर्पयन्ते पद्मे सितां पद्मवर्णामि त्वामिह पत्वये श्रियं मनसकाममागोदिं वाचस्य पत्रविशना आम्रूपमन्नश्रमहि शयतांशः कर्दमेन प्रजापूतुं सम्भवकृतं श्रियं वासविक्लीं आर्द्रां पुष्करणीं पुष्टिपिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्महीं लक्ष्मीं जातवेदोमवहम् आर्द्रां यं कर्ण्यष्टिसुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्महीं लक्ष्मीं जातवेदोमवहम्। क्षीरस्नानानन्तरेण पुनरपि शुद्धोदकेन शुद्धजलेन स्नानम्। ओं गंगे चवने चैव गोदावरी सिन्धुकावेरी नर्मदें जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका शक्तिस्वरूपिणी श्रीमाता व्याघ्राम्बिका देवस्थानं पुनरपि शुद्धोदकेन जले स्नानं समर्पि शुद्धोदकस्नानानन्तरेण सकलपूजार्थक्षतां समर्पयामि। हरि ओं हरि राजाधिराजाय प्रसन्न साहिने नमो भजन्ते शरणाय तुमे तुमे कामकामाय कामे सर्वैः सर्वददातु कुबेराय वैष्णवाय महाराजाय नमः। सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। श्रीजन्मं जन्म पार्वती हर हर महादेव। महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी महालक्ष्मी प्रचोदयात्। कुबेराय विष्णुराय महाराजाय नमो नमः।